लाल रे सेवालाल, तारे बिना हाले नी पान। भगवान, ये समाजेर, ई समाज तो दिटो कोनी। कोनी देखो। पण तार नाम रे वो पोथी पुराणेम केतारीन। हा। ई तार बोबडी मुकेती तोर हाक मारे, हाक आजो। भगवान तो हाक मारे रे प्रसारी। ते नगावानी रे का, नगावानी जो। हमारो चिचलापल्लीरो समधी, नाम तो केतो नी समधी, फकत पण। शिवाजी जाधव। हा, हमारो शिवाजी जाधव। भजनकारी। हमारो भजनकारी। वो समधी सामेती 21 रुपया देने के बाद धन्यवाद। भगवान खाते देणो करतानी मारना परी सेवालाल महाराज की। अरे विठोला, विठोला। संत विचार किदे। दन आसाडेर लागो का लागो, आपण पंढरपूर जायेर सुरुवात करा, सुरुवात हो। 10 मिनट। हाँ। हाँ, हमारो विनोद राठोड, हमारो मोटो चिरंजीव, महाराजेरो जमाई, आज ई पुनार माई रेवाळो, ओ बंधू सामेती, बेटा सामेती 51 रुपया देने गया, धन्यवाद। भगवान आने का दे दोनों करतानी मारा नंबर सेवालाल महाराज की। संत लोक विचार किदे, विचार रामा गेरे रे पंढरपुरेन। आगा मेरे लोक किदे विचार। जाणू लागो रे। सारी लोक नगरी विचार किदे। हा, काई करा? एना सारे लागोच करा, वापस पंढरपूर जायेर सुरुवाती। वारी आयगी करा। सांजेन तो सांभळी तो धानाजी शेठ। वा, वा, वा। अन परवाती ज्ञाने माईती उतरगी, ज्ञाने माईती जाऊन। उते। चलो खेतेन। अन कडे बार ओटी भांदन जार पेरेर सुरुवात किदो, सुरुवात। जरा ये संत लोक पंढरपुरेरी वारी जारे, वारी हे ना। वारी। जारे, जारे रा पंढरपुरेला। ए हा रे माई, बोले लागे विठ्ठल दादा। भगवान। हा। धानाजी। वा। खेते माई जार पेरून संत लोक वाटेन चले जारे। वारीन। वारीन जारे जरा देखली तो भगवान कलागो काई नसीब फुटवो मारो। हा। म कलागो खेते माई जार पेरो छु। आषाढेर दाडो छे। अन संत लोक पंढरपुरेन जारे छे। हा। हानू करतानी आवाज जिमेर जिम थाम देतानी संत मेळे मार्गो, संत मेळे मार्गो। करतानी इतर भगवान विचार किदो। हा। ई खेत पेरो तो मार सोबत घासण आरो छ। अन मार भगत छ केला गोई। ई मार भगत खेत पळीत पड्या के विठ्ठल भगवान। अन काई किदो? आज कला पोळीर जेवण खातो। वा, वा, वा। आणि मिठो मेवाने जेवण खातो, आज वर घरे जान फोडी बाटीती खाणो, फोडी बाटीती जान। अरे। ए भगवान पंढरी छोडतानी हास्यायो। वा। आता रे, आणि खेते माई जार पेरेर सुरुवात किदो, सुरुवात। वाजच, वाजच, एक दी वाजच, 4 वाजे एक बारी होत, तम टेन्शन मत लो।